चलो संगवारी हो, अभी हमन हा दूल्हा राजा के जतेक अभी स्टार कास्ट हवे, ओकर मन से अभी हमन अभी गोठ बात करथन संगवारी हो कि कैसन ये मूवी हा, कैसे लागिस हवे, और हमू मन ला एकदम बने लागिस हवे संगवारी हो मूवी हा। तो अभी चलो गोठ बात करथन। तो सबसे पहली तो आप मन के स्वागत हवे सर हमर यूट्यूब चैनल में। बहुत बहुत धन्यवाद। ये चैनल ला देखइया जम्मो संगवारी मन ला राम राम। त आप मन हा ब्रेड बटर आप मन खावत रहे हवा, त नहीं खावन के कह देव। हाँ। और डाइनिंग टेबल में जब बैठे ल कहिस हे, त पोता पीढ़ा लगावा संगवारी हो, ऐसे कहाथे अपन ससुर जी ला संगवारी हो। तो चलो ओकर विषय में अभी हमन गोठ बात करथन, काबर कि मोर चैनल ब्लॉगिंग हरे, तो ओमा थोड़ा से कॉमेडी जरूरी रहिथे संगवारी हो। ओकर वजह से आप मन ला हंसाए गुदगुदाए के लिए थोड़ा से हमन ला कॉमेडी करे ला पड़थे। तो आप मन बतावा सर, हमर संगवारी मन ला बोरे बासी, गोंदली, पताल चटनी और चीला फरा, सबो हमर छत्तीसगढ़ के जतेक एकदम व्यंजन हवे, वो सबो ला हमर संगवारी मन ला बतावा, ओकर स्वाद आप मन ला कैसे लागिस? नहीं, स्वाद तो बहुत गजब रथे, काबर हम छत्तीसगढ़िया हरन, अउ इहें जन्मे हन, इहें खेले कूदे हन, इही माटी में पले बढ़े हन, तो हमर तो जिंदगी तो इहीच में बीते हे। हाँ। बिहनिया उठ के फरा खाना, चीला खाना, है ना, बरा खाना, तो बस इही जिंदगी हरे हमर छत्तीसगढ़िया मन के, अंगाकर के रोटी हो गे। तो जब मैं कहानी लिखथों ना, तो दिमाग में रथे कि यार, मतलब हमर पिक्चर हे छत्तीसगढ़ी भाषा के, तो हमर चीज ला दिखाबो ना। हाँ। तो तेकर सेती मैं हा ये पिक्चर में घलो दिखाओं, किरदार हे कि विदेश से आ हे, तो जो सीन ला कहा तो ब्रेड बटर वाला, हाँ, तो ओमा तहन जब ससुर ला अपन, मतलब जेला बनाने वाला रथे, ओला त जब ठगथे, और जब हीरोइन करा मिलथे, तो यहू ल ब्रेड बटर हे कथे, काबर यहू अंग्रेजी झाड़त रथे। तो इसने कथे कि भैया ये ब्रेड बटर हरे हो। हाँ। तो कॉमेडी है पूरा पिक्चर में, और जैसे आप मन कहा था कि ब्लॉग में कॉमेडी जरूरी है, तो पिक्चर में घलो बहुत जरूरी है। और वो चीज आप मन देखे हो कि नहीं पिक्चर में? तो पूरा भर भर के कॉमेडी है, मतलब पहला सीन से लेके आखिरी के सीन तक पूरा मनोरंजक और कॉमेडी भरे है अपन पिक्चर में। तो संगवारी हो, जब दीदी जावत रहिथे, काजल दीदी हा गाड़ी चलावत, तो चिखला छटक जाथे ना, तो वहीं से देखना स्टार्ट है, वो पूरा अंत तक देखथे हमर भैया जी हा, राज भैया जी हा। तो कैसे आप मन देखत रहे, एक बार हमर संगवारी मन ला एक बार देख के बताओ। अच्छा, देख के बता। देखो संगवारी हो, तो देख के तको बता दिस हवे आप मन ला। त हीरोइन ला तो वो जब कैमरा वाला एक्शन कहे ना, तो वो समय तो देख देख के हमन एक्टिंग कर ले रहेन, लेकिन अभी रियलिटी है, भारी हाँसथे। जब हमन ला हीरो हीरोइन ला देखना रहे ना, तो हमन एक दूसरा ला नहीं देखेन, हमन तो पहले कैमरा ला देखेन। हाँ, कैमरा ला देखेन। कैमरा ला देखेन, हम तो कैमरा ला हीरो समझ के देखेन। अच्छा। हाँ। और कई जगह महूँ कैमरा ला हीरोइन समझ के देखे हूँ। अच्छा। तो कैसे लगिस हवय सर, आप मन ह तो एक्टर, निर्देशक सबो आप मन हरा, तो हमर संगवारी मन ला बतावा ओकर आप मन कैसे आप मन नहीं, बहुत बहुत मेहनत लगथे संगवारी हो। जब हम कोई भी सिनेमा ल बनाथन तो सब झन के मेहनत रथे। हाँ, ये बात जरूर बोलहूँ कि कहानी लिखना रहिस तो ओला पहले लिख दे रहे हूँ, लेकिन बाद में जब डायरेक्शन घलो करना रहा है, एक्टिंग भी करना रहा है, तो बहुत तकलीफ होत रहिस, काबर सब धुरंधर मन हेबे। अब ओला सबसे पहले समझाओ, समझाए के बाद फिर अपन स्क्रिप्ट ला देख करके तहन अपन बारे में, हाँ भाई मोर का रोल है, का करना है, तेला सोचो। हाँ। अउ कई बार तो ऐसे होय ना कि मन सब 18 झन, 20 झन रहिन हे, तो कोनो एती जात हे, कोनो एती जात, कोनो काहीं करत हे। तो एक बार रात में सीन होत रहिस हे, गाना के सीन रहिस हे, तो ओला करत रहेन, तो ये मन एती ओती करत रहिन हे, तो मैंने जोर से चमकाए। अब डायरेक्टर हरों, चिल्लाए ला लगे, तो जोर से चमकाए मन ला। जैसे चमकाए ना, 2 मिनट में लाइट गोल हो गे। अच्छा। तो मैं कहेंव, "काकर बददुआ लगिस रे?" ऐसे के। ओकर बाद फिर 10-15 मिनट बाद आइस लाइट ह। ओकर बाद फिर हमन आधा घंटा के शूटिंग के बाद फिर उसने बात बात करत रहे। ओकर बाद दूसरा तरीके से चमकाए प्यार से। मैं कहेंव, "देखो, फिर चिल्लाहूँ, फिर लाइट गोल होही, फिर आधा एक घंटा बैठे रहू, रात पहा जाही शूटिंग करत ले, ओकर ले अच्छा शांति से शूटिंग में सपोर्ट करो।" तो जतका झन रहिन, तेमन तहन कि, "नहीं, नहीं, ठीक बोल रहे हो, अब ऐसा कुछ नहीं करेंगे कि चिल्लाना पड़े," ऐसे करके। तहन फिर चिल्लाना बंद हो गे और सब झन मस्त हास्य मनोरंजन तरीका से फिर काम ला खत्म करिन। अच्छा, तो चला संगवारी हो, अभी हमन काजल दीदी से अभी हमन गोठ बात करथन कि ये मूवी ला करे में ओला कैसे लगिस हवय वो सब मन ला। तो दीदी के सबसे पहले तो आप मन के स्वागत हवे हमर यूट्यूब चैनल में। जय जोहार, सबो झन ला धन्यवाद अउ आप ला भी धन्यवाद। आपो ला धन्यवाद, आप मन हमन ला बुला हवो ओकर लिए। जी। तो आप मन हा तो ए मूवी में पूरा छा हवे संगवारी हो, आप मन देखत हव ना, मैगी और करली, जेन ला करली हिंदी में बोले जाथे, इंग्लिश में बोले जाथे, हमर छत्तीसगढ़ी में हमन मैगी कह देथन, है नहीं? तो हमर जो पूरा मूवी में एकदम एकदम पूरा छाए हुए हवे संगवारी हो। दीदी के जो लुक हवे वो बहुत अच्छा लगिस हवे लुक ह तो। और मूवी में आप मन बहुत अच्छा, आप मन एक्टिंग करे हो दीदी, बहुत अच्छा सबो झन ला धन्यवाद। अउ अतेक सुंदर दिखे के पीछे मैं हेयर वाली ला धन्यवाद करूँ, काबर कि वो बेचारी नींद में भी 2-2 घंटा जग के मोर हेयर बनाए। हाँ। अउ आज भी मैं 2 घंटा बैठ के मैं हेयर बना के आए हूँ। तो बहुत मेहनत रहिस हे लुक के पीछे, वो मेहनत के आज फल मिलिस हवे। हाँ। अउ लोग ये लुक ला बहुत पसंद करत हे। हाँ, तो आप मन अब हमर संगवारी मन ला बतावा और बुलावा ओ मन ला दूल्हा राजा ला देखे बर, अपन साथ दूल्हा ला देखे के लिए। संगवारी हो, आप मन आओ हमर फिल्म दूल्हा राजा ला देखे बर। अउ मैं आप मन ला पक्का कहूँ कि जब आप ये फिल्म ला देख के निकलहू ना, तो हीरो ला अपन दामाद बाबू से कम नहीं समझहू। तो आप मन आओ, अउ ये दे हीरो दिखत हे ना पोस्टर में, ये देख, ये देख, आगू में घलो आगे। तो एला ना आप मन सच में अपन दामाद बाबू मानहू, सोचहू कि ये मोर दामाद बाबू हे। तो आप मन आओ, ये फिल्म ला देखो, बहुत कॉमेडी अउ पारिवारिक फिल्म हे। छत्तीसगढ़ के बड़े बड़े आर्टिस्ट एमे काम करे, तो बहुत मजा आने वाला हे। दूल्हा राजा देखे बर जल्दी जल्दी आओ, छत्तीसगढ़ के 36 सिनेमा घर में हमर फिल्म ह लगे हेबे। और तो संगवारी हो, चलो अभी और गोठ बात करथन सर से, अभी बाकी हवे। तो हाँ, बताओ। सर, जो दहेज प्रथा हमर छत्तीसगढ़ में चलथे, हाँ। जो देना और लेना चलथे हमर छत्तीसगढ़ में, हाँ। वो चीज के बारे में आप मन बहुत अच्छा, आप मन, हाँ, मूवी में आप मन बताए गे हवो कि एक बहिनी के साथ में भाई ला कैसे रहना चाहिए, एक पति ला कैसे रहना चाहिए, कैसे पढ़ना लिखना चाहिए, ये सब ला आप मन समझाए गे हवो आप मन मूवी में। तो हमर दर्शक मन ला थोड़ा सा आप मन बताओ। नहीं, देखो, हमर छत्तीसगढ़ में एकदम डायरेक्ट मांगे के प्रथा नहीं है, हाँ। लेकिन ये जरूर कहूँ कि साइलेंटली ले जाथे अउ दे जाथे। तो ये सब ला मैं अपन आसपास देखे हूँ, ओकरे सेती कहानी ल बनाए हूँ। अच्छा। अउ कहानी जैसे संदेश तो देते हैं, मनोरंजन तो है ही, लेकिन साथ में ये रहिस हे कि हाँ भाई, किरदार सबके दिखना चाहिए। जैसे दामाद है तो लगना चाहिए दामाद जैसे, दूल्हा है दूल्हा लगना चाहिए, लड़की है तो ओकर किरदार वैसे खिल के आना चाहिए। तो पूरा उही हिसाब से पूरा सिनेमा ला अपन गढ़े हैं अउ पब्लिक पसंद करत हे। मैं जरूर बोलूँ कि जैसे ये पिक्चर में मान लो जाए कोनो लइका आही ना, तो अपन आप ला पर्दा में पाही, कोनो दामाद आही तो लगही, "हव यार, ये दामाद तो मैं ही हरव", है ना, कोनो बेटी आही तो लगही कि बेटी हरव, कोनो सियान आही, माता पिता आही तो मन लगही, "हाँ, ससुर के किरदार में करत हव।" तो ऐसे देखबो तो परिवार के जितना सदस्य रहिथे ना, वो हर परिवार के सदस्य जो है पर्दा में नजर आवत हे। अच्छा। हाँ। तो मूवी तो बहुत अच्छा हवे संगवारी हो, पीछे आप मन पोस्टर देखतेच हवा जो 26 जनवरी के दिन जो रिलीज होइस हवे संगवारी हो दूल्हा राजा। तो बहुत अच्छा हवे संगवारी हो मूवी हा, आप मन आवा, अपन अपन मया दुलार आशीर्वाद भैया और दीदी ला दोनों झन ला देवा। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन हमर बहुत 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 धन्यवाद। अउ मैं हा आप मन के चैनल के माध्यम से सब दर्शक मन से निवेदन करत हूँ और साथ में यहू बोलत हूँ कि हमन भविष्य में कोलैब करबो। हाँ, बिल्कुल, ये ला मैं आज आप मन के सामने ये ला वादा करत हूँ, भविष्य में कोलैब करेंगे और साथ में काम करेंगे भविष्य में। अउ अपन भैया बोलथव, मोला बहुत अच्छा लगथे। अउ मैं चाहूँ कि ये प्यार, ये मया दुलार हमेशा बने रहे। अउ सब दर्शक से निवेदन करत हूँ, पिक्चर ला करके देखव अउ मया दुलार दव। बहुत बहुत धन्यवाद आप मन हा हमर यूट्यूब चैनल मा हवो कल। धन्यवाद, जय जोहार। संगवारी हो, अभी दमांद बाबू के ससुर से अभी गोठ बात करथन। दमांद बाबू दुलरू बहुत अच्छा हवे संगवारी हो। और कैसे लगिस हवे सर आप मन ला ये मूवी करके? हमन ला तो बहुत अच्छा लगिस हवे आप मन के जो एक्टिंग हवे वो हा। हाँ, और सबसे पहले तो आप मन के स्वागत हवे और हमर यूट्यूब चैनल। आपके चैनल है, आपके यूट्यूब ला के बहुत बहुत धन्यवाद। हाँ। मैं हूँ आपके पसंदीदा कलाकार प्रदीप शर्मा, चंदा के दादा। तो ये फिल्म में मैं हीरो के ससुर के रोल करे हूँ और हीरोइन मोर बेटी है। और ये फिल्म में मोर अभी तक जचका 200 फिल्म आए हैं, जेमे मैं भोजपुरी, छत्तीसगढ़ी, तेलुगु फिल्म करता हूँ। ये फिल्म में मोर एकदम हट के रोल है। हाँ। काबर के फुल मनोरंजक फिल्म है, कॉमेडी पारिवारिक फिल्म है। और जनता मन से मैं अपील करूँ कि पूरा परिवार एक संग बैठ के देखो, काबर के ये फिल्म अतका साफ सुथरा फिल्म है कि माँ बाप, भाई बहना, लइका पीला, सियान मन सब एक साथ बैठ के देख सकते हैं। एकदम पारिवारिक फिल्म हवय और अइसने फिल्म बहुत कम आथे हमर छत्तीसगढ़ में। हाँ, बहुत दिन बाद एक बहुत अच्छा पारिवारिक फिल्म आए है। हाँ। और एला पूरा एंजॉय करके पब्लिक देखही। और मैं गारंटी देता हूँ कि फिल्म ला अगर अकेला देखही तो ओला ये बात के दुख होही कि मैं अपन परिवार ला काबर नहीं दिखाया। काबर नहीं ला। त संगवारी हो, एमा कतेक झन इहाँ काम करे हवय, कतेक झन इहाँ मतलब कि एक्टिंग करे हवय, वो सब के बारे में अभी बात करथन। चलो हमन हा, तो कतेक झन इहाँ कॉमेडी करे हवय मूवी में, कतना झन हवय? ये फिल्म में 20 से ज़्यादा एकदम क्रीम आर्टिस्ट है, और ये फिल्म के जेन भी सीन खुलही, हाँ। वो सीन में जनता ला अपन फेवरेट एक्टर दिखही हो, हाँ। है ना? अउ हमर हीरो कमाल के काम करे हे, हाँ। हीरोइन तो मोर संग और फिल्म में काम करे हे, हाँ। बहुत अच्छे आर्टिस्ट है। और ये फिल्म में पूरा टोटल आर्टिस्ट बहुत अच्छे हैं। मैं बतात हूँ ना कि जेन सीन खुलही ना, तो पब्लिक के एक चहेता कलाकार भी दिखही ओला। तो एक ठो आप मन एक्टिंग हमर संगवारी मन ला सुना दो। ये फिल्म के? हाँ। ये फिल्म में तो मैं कॉमेडी भी करे हूँ, निगेटिव भी करे हूँ, हाँ। और सीरियस रोल भी है। तो मैं एक निगेटिव वाले अपन कैरेक्टर को बताता हूँ कि फिल्म के पहली सीन है, हाँ। वो माफिया, एक गुंडा बाली हमर मनमोहन सिंह ठाकुर है, हाँ, हाँ। जेला जनता बहुत पसंद करथे। हाँ। ओकर संग सीन है, वो दूसर गांव से आथे और हमर गांव में आके हमला चमकाथे, तो मैं वहाँ पहुँचता हूँ, तो मैं बोलता हूँ, "ए, तोर का औकात है, ए सरपंच, मैं ये गांव के सरपंच हूँ, मैं सरपंच हूँ, जमींदार हूँ। हाँ। अरे, आज मैं डंके के चोट में कहता हूँ कि मैं दहेज लेता हूँ। अरे, मोर तीन-तीन बेटा के बाप हूँ, तीन-तीन ब्लैंक चेक है, मैं जैसे चाहूँ ओला भुनवाऊँ। अब तो मैं तीसर लड़का के साथ बिहाव तय कर जात हूँ। अब वो है ईटा भट्टा के मालिक, ओकर से दहेज के पैसा लूँ, जेन ला जो उखाड़ना है उखाड़ ले, ओए बाली, तहूँ उखाड़ लेबे।" बहुत अच्छा हवय आप मन के जो हंसी, बहुत अच्छा हवय संगवारी हो, आप मन ह देखत तको हव और बहुत सब झने पसंद करथे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद सर। आप मन ह हमर पूरा छत्तीसगढ़ ला आप मन ह हंसाए के प्रयास करथव। देख, और ये फिल्म में मैं जब जनता ला बोलूँ, "हंसा तो हंसही, हाँ। मोला गारी दूँ तो गारी दिही," और मोला जब बोलही हो कि मैं रो, तो रोही। का है, फिल्म के में बहुत लंबा कैरेक्टर है मोर, और अलग-अलग शेड है मोरे पिक्चर में। हाँ। अब जनता ला बहुत पसंद आही। काबर शुरू से झन बोलो से मोला अपन मया देथे, और you film ला मया दो और पूरा परिवार संग देखो। धन्यवाद सर, आप मन हमर यूट्यूब चैनल में आए हव ओकर लिए। Thank you, धन्यवाद, धन्यवाद।